ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भारतीय प्रशासनिक सेवा के 43 झिन अधिकारी मन के प्रभार म होए हे फेरबदल। उहें, सात जिला के कलेक्टर बदले गे हें। उप मुख्यमंत्री अरुण साव ह धमधा नगर पंचायत के बढ़वार करके नगर पालिका बनाए के करिन घोषणा। अउ प्रदेश के ग्राम पंचायत म काली एक संघरा चावल महोत्सव, रोजगार दिवस अउ आवास दिवस मनाए जाही। उहें, किसान मन बर अनुदान म कृषि यंत्र अउ सिंचाई उपकरण खातिर ऑनलाइन अर्जी के काम होही शुरू। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म भारतीय प्रशासनिक सेवा के 43 झिन अधिकारी मन के प्रभार म फेरबदल करे गे हे। एमा सात जिला के कलेक्टर घलो बदले गे हें। जारी आदेश के मुताबिक पुष्पा साहू ला कोरिया, संतोष कुमार देवांगन ला गौरेला पेंड्रा मरवाही, चंदन संजय त्रिपाठी ला बलरामपुर रामानुजगंज, संतन देवी जांगड़े ला मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर, पद्मिनी भोई साहू ला सारंगढ़ बिलाईगढ़, रेना जमील ला सूरजपुर अउ विश्वदीप ला बीजापुर जिला के कलेक्टर बनाए गे हे। उहें, परदेसी सिद्धार्थ कोमल ला कृषि उत्पादन आयुक्त बनाए गे हे। श्यामलाल धावड़े ला रईपुर संभाग के आयुक्त नियुक्त करे गे हे। डॉक्टर संजय कन्नौजे ला संस्कृति विभाग के संचालक अउ रीता यादव ला माध्यमिक शिक्षा मंडल के सचिव के प्रभार सौंपे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सरगुजा जिला के चेरा जोबला बस्ती म पीए के पानी ले जुड़े समाचार ला संज्ञान म लेवत जिला प्रशासन ला जरूरी कार्रवाई करे के निर्देश दिन हे। मुख्यमंत्री ह आज सरगुजा कलेक्टर अजीत वसंत ला फोन म प्रभावित बस्ती म जल्दी पीए के पानी के व्यवस्था सुनिश्चित करे बर किहीन। श्री साय ह अधिकारी मन ले किहीन कि चेरा जोबला बस्ती म पीए के पानी के संकट के स्थिति के जांच करके हैंडपंप लगाएं अउ आने व्यवस्था जल्दी करे बर किहीन हे। मुख्यमंत्री ह यहू किहीन कि विशेष पिछड़ी जनजाति क्षेत्र म पीए के पानी, रद्दा, स्वास्थ्य अउ शिक्षा जइसन बुनियादी सुविधा के नियमित समीक्षा करे जाए। जगदलपुर के शहीद महेंद्र कर्मा विश्वविद्यालय म राखे गे दू दिवसीय इनोवेशन महाकुंभ काली सिरागे। समापन कार्यक्रम म बोलत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह इनोवेशन महाकुंभ ला आत्मसमर्पित माओवादी मन के लइका मन के भाग ले म खुशी जतात किहीन कि बस्तर क्षेत्र म प्रतिभा अउ संभावना के कोनो किसम के कमी नइ हे। जरूरत सिर्फ सही मंच, अगुवई करे अउ मौका के हे। ओमन किहीन कि ये आयोजन ले युवा मन ला नवाचार अउ उद्यमिता बर मजबूत प्लेटफॉर्म मिलत हे। ये महाकुंभ म बेस्ट आइडिया अउ बेस्ट स्टार्टअप कंपटीशन के जितइया मन ला इनाम दे गीस। उप मुख्यमंत्री अरुण साव ह धमधा नगर पंचायत के बढ़वार करके नगर पालिका बनाए के घोषणा करिन हे। ओमन किहीन कि एखर ले धमधा के बने ढंग ले विकास अउ जन सुविधा विकसित करे के काम ला अउ जादा गति मिलही। श्री साव ह धमधा दौरा के दौरान करीबन 7 करोड़ रुपया के विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। उहें, शहर के विकास खातिर 2 करोड़ रुपया दे के घोषणा करिन हे। मुख्य सचिव विकासशील के अगुवई म काली मंत्रालय म छत्तीसगढ़ प्रतीकात्मक वन रोपण निधि प्रबंधन अउ योजना प्राधिकरण कैंपा के समीक्षा बइठका राखे गीस। बइठका म पाछू दू वित्तीय बछर के काम के समीक्षा करे गीस। मुख्य सचिव वन अउ जलवायु परिवर्तन विभाग के अधिकारी मन ला वन क्षेत्र म पुल पुलिया, रद्दा अउ जरूरी भवन बनाए खातिर निर्देश दीन। ओमन नक्सल मुक्त क्षेत्र म विकास काम ला झटकिन करे बर किहीन हे। बइठका म बताए गीस कि बछर 2026-27 बर 713 करोड़ 76 लाख रुपया के वार्षिक कार्ययोजना केंद्र सरकार ला अंतिम मंजूरी बर भेजे गे हे। मुख्य सचिव ह मानसून के पहिली सबो जरूरी काम बेरा रहत पूरा करे के निर्देश दीन हे। राज्यपाल रमेन डेका ह कोंडागांव म राखे गे राष्ट्रीय टीबी उन्मूलन कार्यक्रम म पांच झिन मरीज ला खाए पिए के जिनिस बांटिन। ये बेरा म ओमन ग्राम पंचायत चिखलपुट्टी, किवई बालेंगा अउ मालाकोट म टीबी मुक्त होए म प्रमाण पत्र दीन। कार्यक्रम म प्रधानमंत्री आयुष्मान भारत योजना के हितग्राही मन ला आयुष्मान कारड, रेड क्रॉस सोसाइटी के नवा सदस्य मन ला सदस्यता प्रमाण पत्र के संगे संग राष्ट्रीय अंधत्व निवारण कार्यक्रम म चश्मा बांटे गीस हे। प्रदेश के ग्राम पंचायत म काली एक संघरा चावल महोत्सव, रोजगार दिवस अउ आवास दिवस मनाए जाही। रोजगार दिवस म काली ग्राम पंचायत मन म मनरेगा के काम के समीक्षा करे जाही अउ रोजगार बर नवा मौका म कार्य योजना बनाए जाही। उहें, प्रधानमंत्री आवास योजना म लंबित मामला म प्राथमिकता के संग पूरा करे जाही। शासन के लक्ष्य मंजूर आवास ला अवइया 90 दिन के भीतरी पूरा कराना हे। एखर संगे संग जल संरक्षण खातिर मोर गांव, मोर पानी, मोर तरिया अभियान म नवा तरिया आय के जरिया विषय म गोठबात अउ काम होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म किसान मन बर अनुदान म कृषि यंत्र अउ सिंचाई उपकरण बर ऑनलाइन अर्जी के काम काली 7 मई ले शुरू होही। छत्तीसगढ़ राज्य बीज अउ कृषि विकास निगम के मुताबिक चैम्प्स पोर्टल ले किसान मन अर्जी दे सकही। प्रधानमंत्री कृषि सिंचाई योजना म ड्रिप अउ स्प्रिंकलर बर अर्जी काली ले, शाकंभरी योजना म सिंचाई पंप बर 11 मई ले अउ ट्रैक्टर, हार्वेस्टर, रोटावेटर समेत आने कृषि यंत्र खातिर अर्जी 15 मई ले ले जाही। अर्जी बर आधार, बैंक पासबुक अउ भुइयां के दस्तावेज जरूरी हे। वित्त मंत्री ओपी चौधरी ह काली बीजापुर जिला के तर्रेम गांव म बैंक ऑफ बड़ौदा के नवा शाखा के वर्चुअल उद्घाटन करीन। ये मौका म वित्त मंत्री ह किहीन कि बैंक शाखा खुले ले इहां के लोगन ल अब अपन क्षेत्र म ही आसानी ले जरूरी बैंक सेवा मिल सकही। ओमन किहीन कि एखर ले सरकारी योजना के फायदा सोझे अउ साफगोई रूप ले हितग्राही मन तक पहुंचही। देश भर समेत छत्तीसगढ़ म अवइया 9 मई के राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे जाही। ए दौरान न्यायालय म लंबित मामला के आपसी मंजूरी ले निराकरण होही। उहें, 21 ले 23 अगस्त के बीच सर्वोच्च न्यायालय परिसर म विशेष लोक अदालत ले लंबित मामला के सुनवाई होही। पक्षकार मन ला अपन लंबित मामला म विशेष लोक अदालत म शामिल करे बर जानकारी सर्वोच्च न्यायालय के वेबसाइट म 31 मई तक गूगल फॉर्म म दे बर पड़ही। जादा जानकारी बर बार रूम के वन स्टॉप सेंटर या जिला विधिक सेवा प्राधिकरण रईपुर ले संपर्क करे जा सकत हे। पद्मश्री अउ समाजसेवी फूलबासन यादव के संग होए अपहरण के घटना ला मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह गंभीरता ले ले हे। मुख्यमंत्री ह आज बिहिनिया फोन म फूलबासन यादव ले गोठबात करत उखर हालचाल जानिन अउ घटना के जानकारी लीन। श्री साय ह किहीन कि ये मामला के हर पहलू के जांच करे जाही अउ दोषी मन ला सजा मिलही। राजधानी रईपुर के खरोरा क्षेत्र म एक सोना चांदी दुकान के प्रबंधक के संग लूट के घटना होए हे। पुलिस के मुताबिक, इहां के प्रबंधक दुकान बंद करके दूसर शाखा ले सोना चांदी के गहना लेके खरोरा लहुटत रिहिस हे। इही बेरा दू ले तीन झन फटफटी सवार अज्ञात मनखे मन ह ओखर ऊपर तलवार ले हमला करके करीबन 1 करोड़ रुपया के गहना लूट लीन अउ फरार होगे। घायल प्रबंधक के हालत गंभीर बताए जाथे। पुलिस ह मामला दर्ज करके जांच शुरू कर दे हे। राजधानी रईपुर के मोवा क्षेत्र म पाछू रथिया एक मनखे ह दू झिन युवती ऊपर गोली चला दी। ये घटना म एक युवती के मौकच म मौत होगे अउ उहें दूसर युवती के इलाज के दौरान मौत होइस। जानकारी के मुताबिक, घटना ला पारिवारिक विवाद के सेती अंजाम दे गिस हे। बताए जाथे कि दूनों युवती नता म बहिनी रिहीन अउ आरोपी उंखर भाटो हे। पुलिस ह आरोपी मनखे ला गिरफ्तार कर ले हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। रईपुर के पुलिस कमिश्नर संजीव शुक्ला ह शहर के व्यस्त रद्दा म बिहिनिया 9 बजे ले रतिहा 9 बजे तक कोनो भी किसम के रैली, शोभा यात्रा, जुलूस अउ आने किसम के प्रदर्शन म प्रतिबंध लगा दे हे। ये प्रतिबंध 4 मई ले प्रभावी होगे हे, जउन अवइया 2 महीना तक लागू रिही। अउ कोंडागांव जिला म पुसपाल गांव तीर बराती ले भरे एक गाड़ी अंते-तंते होके पलट गे। ये घटना म एक मनखे के मौत होगे हे, उहें आठ झिन घायल हें। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भारतीय प्रशासनिक सेवा के 43 झिन अधिकारी मन के प्रभार म होए हे फेरबदल। उहें, सात जिला के कलेक्टर बदले गे हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह धमधा नगर पंचायत के बढ़वार करके नगर पालिका बनाए के करिन घोषणा। अउ प्रदेश के ग्राम पंचायत म काली एक संघरा चावल महोत्सव, रोजगार दिवस अउ आवास दिवस मनाए जाही। उहें, किसान मन बर अनुदान म कृषि यंत्र अउ सिंचाई उपकरण खातिर ऑनलाइन अर्जी के काम होही शुरू। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।